अॼु बिल्कुलु जिथे बरसाति खुदा जी रहमत हूंदी आहे उते सेवण में ज़हमत थी नाज़िल थी आहे असां हिन वक़्ति मौजूदु आहियूं सेवण शरीफ़ जे फोक ग्राफ्ट म्यूज़ियम ऐं पब्लिक लाइब्रेरीअ जे हॉल जे अंदरि तव्हां ॾिसी रहिया हूंदव त मुंहिंजी बैक साइड ॿ खां चारि फुट ऐं अंदरि जे आबादीअ में जिते अंदरि क्वाटर आहिनि सरकारी उन्हनि में पंज खां छह फुट जो पाणी दाख़िल थी वियो आहे हितां जी इंतिज़ामिया जे बाबति असां ॻाल्हि कंदासीं त इंतिज़ामिया तरफ़ां ब इहो बर वक़्तु आगाही ॾिनी वई हुई त फोग म्यूज़ियम जे इंचार्ज असिस्टेंट सेवण टी ओ सेवण खे त हिते पाणी दाख़िलु थी वियो आहे पर इंतिज़ामिया तर्फ़ां इहो ई चयो वियो न को मशीनरी आहे न कोई असां को जनरेटर आहे न कोई का शइ आहे असां कुझु बि कोन था करे सघूं वधीक असीं तव्हांखे हिते ॾेखारींदासीं दाख़िल आहे मुंहिंजे कैमरामैन तव्हांखे हिन तरफ़ ॾेखारींदो हले त चारि खां पंज फुट जो पाणी दाख़िलु थी वियो आहे असां में हीअ सूरत आला आहे पब्लिक लाइब्रेरी फोक ग्राफ्ट म्यूज़ियम जी जिथे इंतिज़ामिया जी नाली जेको आहे सो खुली साम्हूं अची विया हीअ रुगो सरकारी इदारनि जी ॻाल्हि न आहे पूरे सेवण जे अंदरि शहरी आबादीअ में पिणु पाणी दाख़िलु थी वियो आहे इंतिज़ामिया मुकमल तौर ते नाकाम थी विया आहे पाणी कढण जो शहरनि ऐं जेके हिते फोक ग्राड म्यूज़ियम में जेके रिहाइश पज़ीर आहिनि उन्हनि जो इहो ई चवणु आहे त इंतिज़ामिया असांखे किथे बि नज़र नथी अचे जो असांजे घरनि मां महलनि मां सरकारी इदारनि मां पाणी कढाए वधीक अचो त हिते मौजूदु फोक म्यूज़ियम जे इंचार्ज सां ॻाल्हि ॿोल कयूं त ऐं

हिते तव्हां ॾिठो तव्हांजे कैमरा वारे ॾिठो त बाबा हुते घर आहिनि हुते फैमिलियूं थियनि उहे फैमिलियूं टपड़ सॼा असांजा ॿुॾी विया हिनजा हीउ म्यूज़ियम ते पाणी बाक़ी फुट जो बचो आहे बाक़ी इहो ॾिसो साम्हूं तव्हांजो हीअ म्यूज़ियम आहे जंहिंमें एंटिक पयल तमामु क़ीमती एंटिक आहे जेके करोड़नि जी छा अरबे रुपियनि जी शयूं पयूं आहिनि जेके असां वटि क़ुर शरीफ़ पिया आहिनि से, से कलमी क़ुर आहिनि जेके अरबे रुपियनि जा आहिनि पर असां उन्हनि खे बचाए नथा सघूं असीं छा था करे सघूं असां कुझु नथा करे सघूं असां आहियूं बसि चोवीह कलाक वेठा आहियूं असां पाण अलट में लॻा वेठा आहियूं बसि का बि उपा न आयो त कंहिं बि असां राब्तो कयो ई न आहे असां सां राब्ते जी ॻाल्हि ई न आहे असां इहा बि शाबुस आहे तव्हां निमाइंदनि खे जेको असां वटि अची सार लधी आहे असां तव्हांजा शुक्रगुज़ार आहियूं जो असांखे एतिरो हौसलो ॾिनो अथव घटि में घटि असांखे ख़बर पई त को असांजी सार लहण वारो आहे असांखे ख़ुशी थी आहे तव्हांखे अचण सां साईं सी एम साहिब जे वाल साहिब जो ही म्यूज़ियम ठहियलु आहे बुनियादु आहे हिन खे म्यूज़ियम खे बचाए असां साईं वज़ीराला साईं सिकंदरपुट साहिब खे चवंदासीं त महिरबानी करे असांजे म्यूज़िम खे बचाए असांजे बचड़नि खे बचाए हीअ घर असांजा तबाह थी विया असांखे इमदादु न खपे ॿियो कुझु न खपे असांजे म्यूज़ूम खे बचाइनि बसि अॼु बिल्कुलु तव्हां हिते मौजूदु फोगराफ न्यूज़ियम जे इंचार्ज नज़ीर अहमद मला जूं ॻाल्हियूं ॿुधियूं उन्हनि जो इहो हो त इंतिज़ामिया जी नालीअ जे करे असांजे फोकराफ न्यूज़ियम लाल शहबाज़ पब्लिक लाइब्रेरीअ में पाणी जमा थी वियो आहे इंतिज़ामिया बर वक़्तु इतलाउ बि ॾिना विया पर इंतिज़ामिया के बि उपा न आहिनि वरिता वज़ीर आला सिंध सैद मुराद अली शाह एम एन ए सरदार सिकंदर अली रावपुटो खां इहो मुतालबो कयूं था त सेवण जी तव्हां वारसी सेवण सेवण फोग्राम म्यूज़ियम मां पाणी कढायो जीअं हितां जा माण्हू अचे पब्लिक लाइब्रेरी ऐं म्यूज़ियम में अची वेही सघनि कैमरामैन टीम सां गॾु अली खान लाखो सोच टी वी सेवण शरीफ़